भरपूर स्वागत बा आप सभी के भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल में। फिर भोजपुरिया फैंस वाला एक और ही नया बड़ी खबर लेके बनी, जो उनकी फिर बवाल खबर। जी हाँ, उनकी फिर बवाल वीडियो से जुड़े बड़ी रिपोर्ट जो उनकी आज आ रहे पवन सिंह जी फिर सबके बीच बवाल मचावे, जो उनकी भोजपुरी के कई बड़ा जलवा लेके। जी हाँ, कहले भोजपुरी के साथ साथ पूरा बॉलीवुड के हिला दिए, जो उनकी अब की बार ई प्रोजेक्ट पूरा भोजपुर ने पूरा बॉलीवुड देश विदेश तक हल्का मचाई, धूम मचाई। काहे कि वो शूट भइले ऐसा कि आप लोग बीच कोई कमी ना हो। जी हाँ, जौन की काफी वायरल भइले, ढेर सारा शॉर्ट वीडियो भी देखावल गइल बा। उहे शो जौन की आज टीवी पर चले वाला बा। जी हाँ, फगुआ 2021 में स्टार कास्ट के बात कर जाओ, बॉलीवुड पंजाब के सबसे बड़े हॉट सुपरस्टार सपना चौधरी और हमारे भोजपुरी के जमदादा मनोज तिवारी और कई सुपरस्टार यानी दिग्गल कलाकार पवन सिंह के साथ आज ही आप लोग टीवी चैनल पर चले जा रहा बा। जी हाँ, तो सारा कुछ आपके बताएं हम डिटेल साथ, बस पूरा वीडियो अंत तक देखी। उससे पहले एक और रिक्वेस्ट करें हम आपसे कि यदि आप भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल पर नया बानी तो जुड़े में जरूर सब्सक्राइब करके घंटी ऑन कर दें, ताकि यही तरह सभी लेटेस्ट न्यूज सबसे पहले मिली, मिस ना भी हट न्यूज डाल सके। जी हाँ, तक कहा जाए भोजपुरिया बॉलीवुड सभी फैंस वाला बड़ा ही नया खुश खबरी के रिपोर्ट बजन की पूरा बॉलीवुड फिल्म टीम शो टीम सब कोई एक साथ आल बा भोजपुरिया सितारा के साथ धूम मचावे। उनकी सपना चौधरी, मनोज तिवारी, पवन सिंह, चिंटू पांडे और कई सितारा लोग धूम मचा रहे, जो उनकी आज ही के डेट में शाम के 6 बजे। जी हाँ, आप लोग टीवी पर चली जो उनकी सबसे बड़ा प्रोजेक्ट जो उनकी कई सितारा लोग धूम मचे। यहाँ पे बॉलीवुड होली गाना पे भी डांस करते नजर आए। जी हाँ, और फगुआ के तो कई सेलिब्रेशन भी हुई जो उनकी खूब धूम मची। अभी सस्पेंस में भी शो रखले बगैर सपना चौधरी से इस शो में विवाद भी भइल बा। जी हाँ, आप लोग शो टीजर देखनी पवन सिंह से जो उनकी खुद कॉल बड़ी ऐसा बदतमीज। जी हाँ, बदतमीज देखे काफी वायरल कर बड़ी खबर, और इस पवन सिंह के फैंस लोग और भोजपुरिया फैंस मान लो आखिर इस शो में का बजी। आज शाम 6 बजे बिग गंगा टीवी चैनल पर आपसे देखे मुझ सस्पेंस की खुला जाए आखिर का स्टोरी लेके शूटिंग बनौले बा। इतना बड़ा पैमाना पर शूट कर शूट से काफी वायरल भइला। जी हाँ, तो आप लोग तैयार बानी कि ना ई शो देखेला, और पिछला 26 तारीख वाला शो देखनी कि ना गोविंदा वाला जरूर बताएं कमेंट देखनी देख कैसा लगा। और आज वाला शो भी जरूर देखें बिग गंगा टीवी चैनल शाम 6 बजे। भाई भोजपुरी रिपोर्ट लाइक शेयर करी खूब सभी फैंस के पास।